राम राम सारे बहन भाइयां ने, मेरी हाथ जोड़ के। तो ए राम बना दे सारे काम मेरे भी, भी देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा, भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो आज बहुत बढ़िया वीडियो लेकर आई हूँ। हरियाणवी लुगाइयां का चढ़या जिम का नशा, कि मोटी होगी, पतली होणा है, जिम ज्वाइन कर लो। घरां चाहे चाह का पतीला सांझ लग सिंक में सड़े जाओ, पर जिम में 5000 रुपये देके वजन जरूर तोड़ना। भैंस चाहे कटिए काट के गोबर की भाखर भाखर खंडा दे, पर जिम में जाके अपना वजन जरूर तोड़ना। गोबर आली ने ला देंगी, कासण मांजण आली ने ला देंगी, झाड़ू पोछे आली ने ला देंगी, सिर्फ अपना वजन जिम में तोड़ के आवेंगी। एक नया ये गांव गवांडा में सारे का यो ट्रेंड आ रहा है कि लुगाइयां का चढ़या जिम का नशा। और जिम ये इसी है, 5000, 10,000 ते नीचे बात कोन्या करती। ये म्हारे जिसी जो गांव गुआंड की लुगाई है ना, जो देसी है, उन्हें देख के कुछ ये ज्यादा ही मुंह पाड़े हैं फिर, कि म्हारे बरग्यां ने बेरा तो होता नहीं, के करना है के नहीं। सिर खावेंगे अगले का, वो अगले रुपये ज्यादा मांगेंगे। उड़ै रुपये देणे बढ़िया हैं या घर का काम करना बढ़िया है, ये मन्ने न्यू बताइयो। घरां तो सारा काम छोड़ के चली जाएंगी और उड़ै जाकर रुपये भी दे के आवेंगी, धोरे तो अपना वजन भी तोड़ के आवेंगी। उड़ै बोझ ठा लेंगी, घरां गोबर की हेल कती नहीं ठावे। उस खातर गोबर आली ला रखी है, गोबर आपै ठावेगी, आपै पाथेगी। भैंस का आगे न्यार कोनी गेरै, उड़ै भाजेंगी, उड़ै मोटा मोटा बोझ ठा लेंगी, भाजण की वो करेंगी, पर कूदेंगी, चिड़िया की तरिया फुदकती हंडेंगी। मन्ने इसका नाम चिड़िया जिम धर दिया। चिड़िया की तरिया फुदकती हंडेंगी, खावेंगी सूरी की ढाळ अर उड़ै फिर वजन तोड़न जाएंगी। खाण नै सुथरा चाहिए, पहरण नै सुथरा चाहिए, काम नहीं करे, ऊपर तै रुपये और ले जाके वो जिम के बाबू ने दे देंगी कि वो उनका बाबू लगे है। सबतै बढ़िया, अगर जिसने भी अपना वजन तोड़ना है, जिम ने छोड़ दो, ये तो बेकार के चोचले हैं कि जिम ज्वाइन कर लिया, जिम में चले गए, वजन टूट गया, प्रोटीन खा लिए, किते शेकर में पानी डालेंगी, किते क्या में डालेंगी, किते प्रोटीन का डब्बा लेकर जाएंगी, घोलेंगी, उसमें पीवेंगी, उड़ै दिखावा करेंगी, और फिर कोई उड़ै बाळां नै समारेगी, कोई रील बनावेगी, कोई मतलब बिना काम का बखेड़ा खड़ा कर देंगी। इतना वजन बधै ए कोनी थारा, जब काम कर लियो तो तम, काम करण में थारी नीयत नी, फिर तमने जिम ज्वाइन करना। एक ट्रेंड हो रहा कि फलाणी ने जिम ज्वाइन कर ली ना तो मैं भी कर लूं, वा जिम में जा तो मैं क्यों नहीं जा सकती। इब जिम जाण की नौबत आगी, हाथ पै हाथ धर के, ठाली रह के, और भाई सोई आगी शरीर पे, कहने वाला गुद्दा चढ़ गया, तो जिम में तो जाना ही पड़ेगा। थारे खातर एक सबतै बढ़िया आइडिया दूंगी, एक काली भैंस बांध ल्यो। कह्या करे जिसके घर में काली बंधरी है ना, वा लक्ष्मी का रूप होवै है, दूध भी देवेगी, घी भी देवेगी, दही दूध, सारी चीजां की मौज हो जाएगी। जिम में जाकर 5000 रुपये भी ना फूकणे पड़े, 5000 का बाखर ले आके गेर लियो, नरा घी दूध देवेगी। खूब खाइयो, कितना ए दूध पियो और कितना ए घी खाइयो। सिर्फ एक काम करना पड़ेगा, भैंस का गोबर खुद पाथ कै आणा पड़ेगा, खुद लेकर जाना पड़ेगा। कदे फिर तम हेल ठांदी हाण कह द्यो म्हारी कमर में बा आ गया, उस बात में फिर थारा वजन घटेगा नहीं। मेरी बाहणो, खेत में तो ल्याणा पड़ेगा भरोटा, फिर काट के भैंस आगे भी गेरना पड़ेगा। थारा वजन जब बढ़ ले तो गारंटी है इस बात की। ना थामने फेस पर ग्लो खातर कोई क्रीम यूज करनी, खूब घी दूध खाओ और देसी घी का ही यूज करो, देसी घी लाया करो मुंह पर भी, फिर आओगा स्वाद। जिम में रुपये फूकण तै के है, 1 लाख की घरां बांध लो काली भैंस, लक्ष्मी का रूप हो हर भैंस। न्यू सोच लो, जो घी दूध हर चीज तम्हारे बालकां ने भी, हमने भी, जब सब कुछ दे रही है वा, दूध बेच के रुपये भी आवे, सारा दूध ना पिया जा तो बेच ल्यो। 80-85 रुपये किलो के भाव का दूध जावै आजकल, और घी तो न्यू सोच लो पूरा ही महंगा हो रहा है। करण में और ठाली रहण में फर्क सै। करतब होणा चाहिए। जिम जाण की तमने जरूरत कोन्या, पर जिम के चोचले बढ़िया लागे है, घरां अपने भैंस बांधणी बढ़िया ना लागती। इसतै बढ़िया तो एक गां भी बांध सको हो, जिसका हलवा खर्च हो, हलवा काम हो, पर करें कोनी, ठाली रह जाएंगी। गचड़ गचड़ खावेंगी, चाउमीन बर्गर खावेंगी, पिज्जे बर्गर खावेंगी, होटलां में खाणा खावेंगी, फेर जिम्मां में जावेंगी। घर का काम करण तै तो नाखूनां में बेर गोबर बड़ै, फेस खराब होवै, एलर्जी हो जावै, हेल ठांदी हाणा कड़ में दर्द हो जावै, ठीक, गोबर पाथै हाथ पाट जावै, मैनीक्योर पेडिक्योर करवाणा पड़ै, उड़ै रपिये लागै। म्हारे माँ बाप नै न्यूए पढ़ाए थे के हम गोबर गेरेंगे? इब जिम में जाके रील भी बनाणी है, जिम में जाके भाई वेट भी कम करणा है, जिम में जाकर भाई अपणी ऐश आराम तै टोर शोर भी बनाणी है, फेर वीडियो बना बना लोगां तै दिखाणा भी तो है। एक यो काम आसान लागै है, पर भैंस बांध के उसका काम करणा बहुत मुश्किल लागै। झाड़ू पोछा कर ल्यो, अपणे घर का काम कर ल्यो, भैंस नहीं राखते तो खेतां का नहीं करते, भैंस नहीं राखते तो घर का काम भी बहुत हो जा है, अपणे आप करो। लेकिन नहीं, जिसकै चार पीसे आ जा, वो नौकर चाकर राखण लाग जा, अपणा काम खुद नहीं कर सकते। अपणा काम खुद करया करो ना, जिम की जरूरत नहीं। इब ये मेरी बाहण भैंस ये राखै ना, पेट इनके मोटे मोटे हो गए, फेर ये जिम्मां में जावैं, टोर शोर बनावैं, वीडियो अपलोड करैं, दिखावा करैं कि हम जिम में जावां, म्हारा आदमी म्हारे तै इतने रुपये देवै। फ्री में जब घरां वजन टूटण लाग रहा है, एक भैंस बांध ल्यो, एक भैंस बांध ल्यो, तड़की जाके नै न्यार गेरोगी, दूध काढ़ोगी, बिलोगी, घी काढ़ोगी, खेत में तै भरोटे ल्याओगी, न्यार काट के उसके आगे गेरोगी, थारा पेट आपणे भीतर बड़ ज्यागा। तमने इन चोचले करण की जरूरत ना पड़ै, ना जिम में जाणा पड़ै। लेकिन जिम में जावेंगी और उड़ै न्यू वजन ठावेंगी, दौड़ करेंगी, न्यू फूली फूली हांडेंगी, जणू तो बेरा ना के किले फतेह करके आ रही हैं। वो चाहिए मतलब एक दिखावे आला काम कि हम तो जिम में जावां, हम तो 20 लुगाई आगे नहीं कह लेंगे ना इतना, फिर सांस नहीं आवेगा। हम तो आज जिम में यू काम करके आए, आज हमने जिम में यू करया, आज मेरा इतना वजन टूट गया, आज इतना टूट गया। असली में जब तमने अपणा वजन तोड़णा है और अपणी सेहत बनाणी है ना, तो घरां भैंस बांध ल्यो। झाड़ू पोछा करोगी ना, आधी फुर्ती तो उए आ जाएगी, ना जिम में जाणा पड़ेगा। सारा काम घर का खुद करो, भैंस बांध ल्यो, सारा उस भैंस का करो, लत्ते कपड़े खुद धो, नौकर चाकरां के ऊपर डिपेंड क्यूँ रहो, खुद का काम खुद करो। खेत का चक्कर भी एक ला आया करो, जिम में जाण की जरूरत कोनी, अपणे खेत का एक गेड़ा मार आया करो, तड़की सांझ, एक गेड़ा तड़की एक सांझ मार आया करो, खाली भी चली जाओगी, जब भी जिम की जरूरत ना पड़ेगी तमने। तम तो बेवकूफ हो रही हो, घर तै रपिये लाओ और फूड खुआओ। यो ट्रेंड तो बेकार का ट्रेंड पकड़ लिया। दिखावे नै तो दुनिया खा ली, दिखावे नै खा लिया म्हारा हरियाणा। ये थारे बरगी लुगाई तो भकेल हो रही हैं, दुनिया की लुगाइयां की रीस कर करके नै वो ए काम कर रही हैं। दुनिया की लुगाई तो कह रहा के के कुकरम करे है, रीस कदे। इन लुगाइयां नै तो, म्हारे आले लुगाइयां नै तो देसी तो ठाठ चाहिए और विलायती फीलिंग लेणी इननै, चाहे कुछ हो जाओ, धरती न्यून तै न्यून हो जाओ, पर इनके भेजे में बात आवेगी नहीं। उड़ै ट्रेडमिल पे इतनी भाज लेंगी और फिर उसनै ऑन करके इसी रील बनावेंगी, इसा मुंह करेंगी, इसी ये रील बनाणी है, इसी ये होठ आगे नै करके नै उड़ै एक्टिंग तारणी है ना, तो चूल्हे में फूंक मारती मारती भी वीडियो बन सके है। उड़ै जाण की जरूरत कोन्या इतनी। उसमें न्यू दिखावेंगी कि बहुत मेहनत करी है, हर पॉइंट की वीडियो जरूर बनावेंगी कि आज हमने जिम में यू करया, आज हमने जिम में यू करया, और बाहर लिकड़ते ही रेहड़ी धोरै खड़ी हो जाएंगी। गोलगप्प्यां नै दे धड़ाधड़ गोलगप्पे खाएंगी, टिक्की की रेहड़ी पर टिक्की दे धड़ाधड़। के बैंगण का वजन तोड़ोगी तम? घरां आंते की साथ फेर इन्नै चाह चाहिए, दूध चाहिए, और न्यू कती कुणबे नै ए न्यू राखेंगी, जणू तो बेरा नी के किले फतेह करके आई हैं, के करके आई हैं, इसा काम कर आई जणू तो इब इनकै आगे पाछे नौकर चाकर काम करेंगे। तम इतना बखेड़ा करण खातर उड़ै जाओ, रोज 50-100 रुपये फूक के भी आओ, 5000 रुपये वो बाबू नै भी द्यो। इस तै बढ़िया तो तम अपणे बाळकां खातर ना लियाओ कुछ। घरां ए नी किमे करके खा ल्यो, अपणे खेत के नी दो गेड़े मार आवै। खेत ना है तो वो भी तो घूम के आ सके है आदमी, पैदल भी तो चाल सके है। जरूरी नहीं है कि जिसकै खेत है वह भैंस राखै है, जरूरी नहीं है कि जिसकै भैंस है उनकै खेत भी होणा जरूरी है, जरूरी नहीं है जिसकै भैंस है वह काम करे है। काम बहुत सारे हो हैं, कुछ भी कर सके है, काम करण आले का तोड़ा नहीं होंदा। कह्या करें, पड़ोसी नै देख के कमा ले, घर नै देख के खा ले, उस जिसा आदमी बहुत बढ़िया हुआ है। और ये म्हारे बाप दादायां की कहावत सै, जो हम आज भी याद राख रहे हैं। दिखावा घर नै खा लिया करे, और जिसने नहीं करया दिखावा, वो आदमी अपणे भीड़े दिनां में भी पारगति ले लिया करे कि मतलब भीड़े दिन में मजबूरी का टाइम नी आ जाया करे, कईया भाई सा टोटा भी चढ़ जाया करे, मजबूरी भी हो जाया करे। किसे की रीस ना करेंगे ना तो हम थोड़े में भी गुजारा कर सकें हैं, जै रीस कर ली तो हमारा तो घणे में भी गुजारा नी होता है। तो ये फालतू के चोचल्यां ने छोड़ दो, जिम्मां में कुछ नी धरया है, जिम्मां में निरी बर्बादी है, रुपये की बर्बादी भी है। ऊपर तो तम उस जिम के आगे इतने फास्ट फूड आले रेहड़ी लाए खड़े रहो हैं, फिर थारे पर डट्या नी जावे, फिर वो उड़ै थारी जीभ चटोरी इतनी हो रही है कि उड़ै फिर तम लपर लपर गोलगप्पे खाओगी, टिक्की खाओगी और थारा दूना वजन बढ़ेगा। वो तो महीने में बाबू 5000 रुपये ले लेगा, थारा नी उड़ै आधी किलो भी वजन कम होता है, उल्टा बढ़ के आवेगा। अपना घरां ए धंधा फूक लिया को कर लिया करो, मन्या किसे की रीस करया करो, बिना काम की रीस करके तम अपने घर का नुकसान कर ल्योगी। बढ़िया लागे है तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया करो मेरी बाहणो। साची बात है या, झूठी नी है। राम राम सारे बाहण भाइयां ने, और जिम का नशा छोड़ दो। अरे अपना